हेलो दोस्तों, राजी हो तो राजी रह्या करो भाई। आज ब्लॉग की शुरुआत हुई थी सुबह उठण के साथ। आज मन्नै कति लेट उठी थी मैं, टाइम देखो 8:30 हो रह्यो थो। काम कर लांगा, ठंड में उठण को जी ना करे, तो सुबह सुबह खाटू श्याम जी के दर्शन करवा दो, थारो भी अच्छो दिन जाओगो। फिर मन्नै उठते ही चाय को उबाल लगा दिया था, क्योंकि सविता ही परां सोण लाग रही थी। मम्मी पापा अपणे भैंसां के निमटाण जा रहा था। सुबह उठ के देखो बहुत धुंध थी, फिर मैं अंदर तै उठ के और पीछे जाके सिकण लाग गई। आज फिर ये उरे बच्चा आ गया था, जूली रो के आ गई थी। ये उरे आग के पास एक तो मेरी गोदी में आके बैठ गयो थो, ये गर्म होण खातर, और उरे अपनी मस्ती चला रह्यो। मेरी गोदी में बैठो और मेरा ही शॉल नपाण लाग रह्यो थो। इतनी मस्ती करी आज इन, कति गर्म होकर, मन्नै भी ठंड में सिकणो थो। फिर यो आयो रे कि मेरो भाई है तेरे धोरै, मको ना भाई मेरे धोरै कोन्या। फिर चलो गयो अपने। फिर भीतर आके मन्नै अपना अलमारी में कपड़ा लिकाड़ लिया था। और फिर पापा बोल्यो कि बाद में नहाइए तू, पहला वो छोटो सिलेंडर लिकाड़ दे। फिर मैं परला घर में चली गई थी, यो छोटो सिलेंडर लिकड़वा दियो। तो पापा इब गैस भरवाण गयो थो आज। फिर मम्मी उरे भैंसां नै पाणी प्याण लाग रही थी। आज धुंध, मतलब मौसम ठंडो थो, नवाण को दिन ना थो। फिर मैं नहा धो ली थी, मन्नै मंदिर साफ कर दियो थो सारो अच्छी तरिया। ये मूर्ति सारी कई दिन बाद जोत लाग गई थी, तो सारी मंदिर साफ करके और अच्छी तरिया मन्नै जोत लगा दी थी। मैं काम करती करती और भजन भी बजा राख्या था मन्नै हनुमान जी का, और भजन सुनती सुनती मस्त मूड में अपनो काम करण लाग रही थी मैं। फिर मन्नै उरे जोत बत्ती कर दी थी, धूप धाप चसा दी थी अपने भगवान तै। कई दिन बाद बात करी थी मन्नै। फिर उरे म्हारा आ गया था रसगुल्ला, कल बरात काजू मात बचा था, वे आ गया था। सविता बोली, तेरे तै कति भी ना दूँ। फिर उरे ये मतलब लोट रही थी, आराम करण लाग रही थी, काम कुम तो सारो हो गयो थो दिन में। फिर सविता नै उरे शाम की चाय बना दी थी। फिर सविता नै हीटर ना चलायो और इस पे बना दी थी, गैस पे ही। फिर यही हिसाब करण लाग रही थी, या तेरी और या मेरी, और खिंडा भी दी, इतनो गिलास भर लियो अपनो। फिर सविता उरे रोटी बनाण खातर चून बेरण लाग रही थी, या मेरे छो में हो रही थी, या मन्नै बुलावै थी, मैं आई कोन्या। फिर मन्नै शाम की जोत लगा दी थी, आज मंगलवार थो, तो हनुमान जी को प्रसाद मंगा लियो थो और मन्नै भोग वगैरह दे दियो थो। जोत जात लगा दी थी मन्नै शाम की भी। फिर सविता नै उरे मेरे तै रोटी बना के दे दी थी, मन्नै प्रसाद टेक दियो थो पोनिया खातर। और इंगान पूरी ले ली थी जो कल की बच रही थी, बासी हो गई थी जूली। फिर उरे जूली तै प्रसाद और पूरी खवा के इंगान रोकी तै प्रसाद और पूरी खवा दी थी। फिर मैं परां चली गई। ये गैंग वार देखो अपना उरे सोया करै भाग भाग के आया। फिर मन्नै इन तै भी खवा दी थी, ये दो भीतर रह गए। फिर मैं भीतर आके सविता तै प्रसाद दे दियो। तो आज के लिए इतना ही, कल मिलेंगे नई वीडियो।